तो संगवारी हो, मैं आ हूँ पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचाने वाले भैरा कका के घर में। अभी हमर साथ भैरा कका हे, जेकर हमन इंटरव्यू लेने वाला हन। तो आप मन ह हमर साथ बने रहो। हमर मन के जो पहला सवाल हे, एती देखो, हमर मन के जो पहला सवाल हे कि आप मन ह अपने सीजी शो के स्टार बन गे हो, त कइसे लगत हे? सुने बर महूं सुने हंव कि पीताम्बर ह कोन टूरी ल धर के भाग गे कहिके। किंतु अभी आत आत होटल में भेंट होइस। वो ह अशोक सन होटल में बइठ के आलू गुंडा खात रहिस। मने अफवाह हरे ये बात ह। तो भैरा कका, अब आप प्रसिद्ध हो चुके हो, तो आप मन ला कान में मशीन लगाना चाहिए। मैं भी सोचथों कि मोला सचिन खाना चाहिए, काबर पान राज ले 2 रुपया सस्ता हे। 10 रुपया के 10 ठन हे सचिन, अउ पान राज ह 10 रुपया के चार ठन मिलथे। तेकर सेती मैं ह सचिन खाना चाहत हूँ, पर आपके पास यदि पान राज होही त खवा सकथव। पान राज तो मैं नहीं खाऊं, लेकिन हमारा अगला प्रश्न ये है कि हम सुनेन कि आप पिक्चर बनावत हो। हाँ, घर में कुछु खाए बर नहीं रहे ना, त मिक्सचर खा लेथंव। भाई, अब का हे, खाए पिए के बात ह निकल गे हे, तब बतात हूँ, मोर दाई के गुलगुल भजिया अच्छा लगे। अच्छा। अब डोकरी दाई ह नहीं हे त सुर लगथे ना, तब बाई कर आलू गुंडा बनवा लेथंव। तो आप मन के टॉकीज में कौन सा मूवी आवत हे? हव, कालिचे सूजी लगवाए रहे हंव। काहे चांटी चाब रिस साले ह, बुखार असन हो गे रिस। अब आप बहुत फेमस हो गए हो, तो कहीं आत जात हो आप ह, तो आपके बहुत मान होत होही। ना आही, ए साल धान बरोबर नहीं होइस। 5 एकड़ में फसल डाले रहे हंव, सब चौपट हो गे। भैरा कका, भाई, आप तो महान कलाकार हरो, तो हमर दर्शक ला अपन कला के कुछ नमूना पेश करो। हव, बने बर तो पेट में बहुत गैस बनथे, अभी भी गैस हे। ये दे, अमर भर घूमत हे, फूले हे। अउ ये ऐसे गैस हरे, जेन खुले के नाम नहीं ले। खटिया में सोथंव, तब गोड़ ला ऐसे टांगथंव, तब बरोबर गैस ह खुलथे। भैरा काका, आप मन से बात करके बहुत अच्छा लगिस। जय जोहार। हाँ, मैं ह अभी बोहार भाजी खाए हंव, मही बनाए रिसे बाई ह। तो संगवारी हो, अभी आप मन मिले हो भैरा काका से। आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। हव, दू बोरी बच गे सीमेंट ह, अभी घर बनाए हंव, त कोनो ल जरूरत होही, तब 300 के हिसाब से रख लूहू। ऐसे तो 320 हो गए, पर मैं 300 में दे दूहूँ। ठीक है, जय जोहार। कैमरामैन, कैमरा बंद करो।